अरे आंदे गा हे या, बाबू आनो हे गा, एही ग्राम में हे या। जेने गाँव के नाम बतावा, बैहर सारी गा या। अउ जागव दीन यादव दाई हो मोर दिए, मोर दिए, अउ दादे दादा। अउ जेखर नाम हे दाई मोर लक्ष्मी, मोर लक्ष्मी यादव ना। स्वर्गीय दिनेश यादव के दीदी। हाँ। अउ बड़े अम्मा कथे। माँ जी। अउ तीनों जान मिला के ओ दाई ओ मोर 10 ठन रुपया लना। जय हो। कथे तीन झन मिला के 10 रुपया दे हन बेटा। हाँ। शंकर भगवान में खबर पहुंचाई, तेला दे देते। किराया बर जल्दी। किराया बर। हाँ। त वो मन तो उड़न पछेड़ी वाले गा। नहीं ज्यादा किराया। है ना? हाँ। वो हमरे काम नहीं का। हाँ हो। अउ पहुंचाना लागा गा देवता मोर भोले गा भंडारी में ना। कथे शंकर भगवान गजब होगे। गजब होगे। कथे का गजब होइसे? का गजब होइस बता। कथे मृत लोक ले बइहा गे हवय उहाँ। हाँ। आय हवय जेन सात पुन के अमृत ला पी दी। पी दी। त्राही त्राही माँ माते लगिस कथे। हाँ। एकर समस्या समाधान आप कर सकत हव। आपे मन जानी हव। शंकर भगवान कथे गिरजा कथे का स्वामी। हाँ। मोला जाय ल परही। कोन बइहा भूत हे आय हे। समझाय ल परही, जाय ल परही गा। हाँ। कथे नहीं महूँ जाहूँ। हाँ, हो यहाँ संग में। कोन कहाथे? गिरजा मैया हे। पार्वती कहाथे। आहो। अउ दूनो रे अउ प्राणी गा दादा, मोरा रेंगा गा, मोरा रेंगा गा, कैलाश रे ना। दूनो झन रहा मामा। आओ। सर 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 मारे सपेटा चले जाथे। जाथे गा। अउ पहुँचाना लागा गा लागी जब भीम के अउ तीर मना। वाह, वाह। अउ शोभा अउ बरनन देवता मोर ए दिन जावय। जय हो जी। दूनो झन हे। आओ। पहुंच गया भीम मेरा। भीम मेरा। भीम हटिया खड़े अइसे देवान कर। हाँ। हटिया। कइसे, कइसे भाई? आओ। सात कुंड के अमृत ला कइसे पिए? कइसे पिए? कथे भाई मोर मन में ताय पी ले। पी ले। शंकर भगवान कथे ले तव पी। हाँ, पी, हाँ। अरे ही तेने ला पी, हाँ। वो तो सूखा हो गए। अउ लाबे तव पी ले, हाँ, कथे। ये जी बोला ला दे पानी। हाँ। प्रेम पूर्वक शंकर भगवान समझावय। समझावत हे। भीम रहय, सात कुंड के अमृत ल पिए, साय साय करय। हाँ। चढ़े चढ़े बात करय। ओ। आगे में का होवय, सुने ल परही। सुने ल परही। बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय हो। प्रीतु यादव, प्रीति यादव कथे गा, प्रतिमा यादव, स्वर्गीय दिनेश के ममा के बेटी बहिनी, चुचरुमपुर वाले भगवान की चरण भेंट में दानी 20 रुपया दान करे। वाह भाई। आपके भाव भक्ति परमात्मा सदा बना के रखे। वाह जी। शुभ शुभ आशीर्वाद हे। हाँ। कथे शंकर भगवान, वाह जी। ए भीम ले थोड़ा समझा देते। समझा दे, हमर से नहीं समझा। अइसे के दान करे, बोले वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। जय हो। वाह जी, वाह जी। अरे वाह जी। अरे मन मा ना गुना दिल भाजा कहीं, हिरदय मा जोर जवाब कहीं। मैं प्रेम पूर्वक समझात हँव भाई, चढ़े चढ़े बात करथे कथे। हाँ, ये कहा कि नंगा। अरे नहीं भाई, ते गोठियावत हे, तेन फभत हे कथे। नहीं फभत हे। अउ भी की जच रहे, दिन त मैं खुद मिले ते तोर कहे नहीं लगते। अरे मन मा ना गुना दिल भाजा कहीं, हिरदय मा जोर जवाब कहीं। अरे बाते अउ बाते मा बढ़े कहीं, दुए बाते मोर चारे तो है कहीं। शंकर भगवान एक बात करे, भीम दू बात करे। शंकर भगवान दू बात करे, भीम तीन बात। बाते बात में बात हे, तेन भर गए। अरे मन मा ना गुना दिल भाजा कहीं, खेले ला एला देखावँव कहीं। दूनों झन के युद्ध चालू कहत हे। चालू हो गए गा। अरे 13 दिन ले युद्ध तो आज, 14 दिन चलत हे दिन जहाँ। मोरा मन मा ना गुन हे भैया। मोरा दिल मा विचार हे भीमा। मोरा शंकर बोले लागी। अउ कहना अउ मानव रे भाई रे, मोर बर जे तुम मानव तुना। हर के बर जे नहीं माने। ठा ठा जवाब देवा कथे। वाह। अरे था गीता भाई गए लाला यार भीमे में आज तुना। शंकर भगवान हते थके लगी। आओ। 13 दिन ले युद्ध होए लगी कथे। हाँ बा। शंकर भगवान कथे मत मही हारे धर ले हो। मही हारे। अरे कथे का खेल रे भीमे मैं तोला खेलावत हूँ। अरे निकाला अउ तीर छुर लागी मोर भोले भंडारी तुना। अउ भीमे के पेट ल बेटा मोर कैसे अउ मार लो। जय हो जी। शंकर भगवान हे, अब नहीं खिला सका ज्यादा। ज्यादा भी नहीं खिलावा। शंकर भगवान निकाले त्रिशूल भीम के पेट ला मार दी। आओ। भीम रहते ना। हाँ। भीम के पेट में परी त अमृत रहे, जस के तस आपस खून में भर गे, जाग सात खून में। खून में भर गे गा। अब भीम रहते सही के मर गए। भीम के नशा ठंडा हो। ठंडा पर गए। आहो। ओ समय बीच में माता गिरजा रहते देखत हे। देखत हे। शंकर भगवान थोड़ा सांस लीस हे, थोड़ा, हाँ, लीस हे। माता पार्वती का कहत हे, जे आगे हम सुनील भी बोल पाती। बोल दो जी। हे, जय हो जी। वाह जी, वाह जी। सही बात है। वाह, वाह। वही समय मा मोरा गिरजा अउ माता बाबू बोला भोले रे दयाल। ए, का बोलेगा? स्वामी अनर्थ होगे कहत हे। का होगे? भीम बली ते वरदान म दे रहे काला। काला बा। अहिर मती हे। हाँ। अउ चार दिन अभी नइ बिताए संग म, तैं मार दे चला। मार दे। जियाय ल परही तोला कथे। जल्दी जिया दे। अरे अइसे अउ बात ला दे हंव त मोला बोलथे माता गिर जकना। कथे ठीक हे गिरजा, आप मन के जइसे इच्छा कथे। वाह जी। अउ भीमे अउ बाली ला दे हंव त भोले बाबा जियावत हवय ना। अउ कइसे अउ जीवित देवता मोला होवथे, अउ भीमे तो ना। ठीक हे भाई, का होहय का? का होहय गा? भीम बली ला जीवित कर दिस शंकर भगवान ह। हाँ। परमात्मा कइसे अइसे लीला अपरंपार हे मामा। वाह, वाह। मार ले के जिया ले, कुछु कर ले, ओकरे हाथ म हे। ओकरे हाथ म हे गा। हे ना? हाँ। ब्रह्मा के लिखना, ब्रह्मा के लिखना नहीं तो मिटे भैया गा, ब्रह्मा के लिखना नहीं तो मिटे ना। ब्रह्मा लिख दे तेन ह नहीं मिटे कथे मामा। हाँ। लिखे हे दो दिन बर लीला रे माँ, ब्रह्मा के लिखना नहीं तो काटे ना। अरे भीम अउ बाली गा दादा मोर गए दे जी थोवथे ना। हाथ जोड़थे गो, बिनती करथे गो, शंकर भोला मैं आज ना। सुना भोला मोर बा, सुना भोला मोर बा, क्षमा याचना महूँ मांगंव ना। भीम रहय तेन ह जीवित हो खड़ा हो गे, राम प्रभु कथे। हाँ, हो। आयुष्मान भव कथे। आयुष्मान कल्याण। कथे कइसे करत रहे ओतेक टाइम ले? ओतेक टाइम ले जाता। कथे मोला अहंकार हो गे, इसका सात कुंड के अमृत ले पिए रहे, देखत हे। हाँ, होगा। अब लाइन रस्ता म आए हस कहत हे। एक घलो आगे भीम बली बली। वाही दे। तो गया कति। वो समय के बीच म कथे। का कहे? अहंकार हो गे, प्रभु मोला क्षमा चाह। हाँ। कथे एतिक बात ला हटा, चल ठीक हे। हाँ। माता गिरजा कथे, दूनों झन के बिहाव करा देते प्रभु। ओहो। कथे गिरजा, आप मन के जइसे इच्छा। हाँ। अउ बोलथे बात गा रागी, जहाँ उमा गा भवानी। जय हो जी। बोल आरती। वाह भाई वाह जी वाह। मोला निकला के बांटी मधुर मधुर बोली हे दो। मोला निकला के बांटी मीठी मीठी बोली हे तोर। जय हो, जय हो जी। गली गली मा उड़ाथे सोर। वाह, वाह। गली गली मा उड़ाथे सोर। हे। मोला निकला गे बांटी मधुर मधुर बोली हे तोर। मोला निकला गे बांटी मधुर मधुर बोली हे तोर। जय हो, जय हो। वाह जी, वाह जी, वाह। वाह भाई, वाह जी। अरे दोनों कौड़ी हवे रे बाबू रे, मोला बोले गा, मोला बोले गा, ओ बाबा लो। जय हो जी। माता गिरजा भोले बाबा हे। हाँ। दोनों झन के बिहाव करा दिस कथे। वाह जी। अउ दोनों के बिहाव का देवता मोला होवत हे थाना दे सुना। 500 रही तब हो मामा। हाँ। 500 रही तब हो। वाह, वाह। बहुत से कहाथे। हाँ। साथ साथ। हाँ। माता गिरजा। हाँ। अउ भगवान भोलेनाथ। वाह जी। दीन दयाल अउ वरदानी भोले बाबा बइठे। हाँ। त दुनिया के का टेंशन हे का? का टेंशन हे का? अउ दोनों के बिहाव रे भैया रे मोरा होवत हे थाना दे तो ना। का कथे गा? का कथे बता ना। तेला चाही गे, ओ दुई तेला चाही गे। शंकर भगवान माता गिरजा हे। गीत गावत रहे। भीम के, हाँ। अउ भीमवती के दो झन के धूमधाम से बिहाव कर दिस। हाँ। हाथ मा कंकन तोर माथे मा मउर। भोले बाबा, भोले बाबा, जहाँ माता गिरजा, ये दे माता गिरजा, आशीर्वाद जब दूनो ला दे। गए बजारे बिसाए ला ले जानते कहाँ तो है ये गीत गाए बता दे तोरे नाम का सीधे। हाँ। वही छे। वाह जी, वाह जी, वाह। वही समय मा मोला यकीन माधवा का कैसे मौत उठाना आज। ए, वाह जी। अब दोनों के बिहाव ग महामाया देवते संभाल तोला। जय, जय। आओ बोला, आओ बाचे रे भैया रे, मोर भोले थाना बाबा रा। वाह जी, वाह जी, वाह। अउ कुछ कुछ बाचे हो, हाल दिल ताय थाना जिगिरे ना। शंकर भगवान कथे कुछ टिकना हो, टिकी दे रहिगे। हाँ। काबर हमन टिकइया, हाँ। दुए झन दिखत हन कथे। रेल मार चल दे। कोन तोरा टिकाओ बेटी, भाई। हार बचा हार कोने तोरा टिका धेनु गा। ए ओ नोनी, कोन तोरा टिका धेनु गाय। दाई तोरा टिका बेटी, अचहार पचहार, दादा तोरा टिका धेनु गाय। के ओ मामा, दादा तोरा टिका धेनु गाय। दुनो बिहाव जाबा सुंदर होवा भवया आशीर्वाद लया। अउ माता अउ गिरजा में भाई रे, जहाँ दुनो झन लेवय। जय हो जी। के बिहाव संपन्न होगे कहाथे। हाँ। माता गिरजा रहते आशीर्वाद के रूप में। हाँ। 70 मन के। हाँ। कतका मन के गा? 70 मन के। 70 मन के गजब प्रदान कर दिस कहाथे। हाँ। आशीर्वाद के रूप में, टिकावन के रूप में। वाह जी। कथे बेटा, जेन में तोर अड़चन पड़ही, ओमे 70 मन के गदा प्रदान। हाँ। कई हाथे ना काम नहीं कर। हाँ जी। शंकर भगवान हा छात छात मोर आशीर्वाद हे कर। हाँ। ओ समय के बीच में वृंदावन में हरिलाल भगवान की जय। बहुत जी, बहुत जी। वाह जी, वाह जी। वाह भाई, वाह जी। वाह जी, वाह जी, वाह। बोल राधा कृष्णा भगवान की जय। राधे रे, कैसे करथस गा? अपन भेज जाथे। चुचरुमपुर वाले अउ हमर भुआलपुर वाले दोनों साढ़ू हे गा, साढ़ू ऐसे होना चाहिए कहाथे। हाँ जी। अब भीम बोलू, साढ़ू कोन हे का बता? हाँ भाई। भीम दोनों साढ़ू दोनों झन के। हाँ। बिहाव टिकावन में भाई हमर तरफ से हाँ। 20 रुपया टिक गया। हाँ जी। ऐसे कहि दानी 20 रुपया दान करे। हाँ। तुहर दोनों साढ़ू के श्रद्धा भक्ति परमात्मा सदा बना के रखे। हाँ जी। आप मन के सत संगत में हाँ। भगवान में सदा जुड़े रहो। हाँ। आप मन ला मोर तरफ से राम समाज भगवान तरफ ले आशीर्वाद। बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। वही सामान मोरा एक दिन माधवा कैसे माहो तो धन आज। दो झन के बिहाव पूरा हो गए। हाँ। टिकावन हो गए कहाथे। हाँ। शंकर भगवान माता गिरजा आशीर्वाद दे के अपन पूरी कैलाश में लौट गए। हाँ जी। जाके आसन लगा ली कहाथे। हाँ। गोठ बात गोठिया लगी। हाँ। भीम बोलिन कथे, "स्वामी, अब तो चल भला।" चल ना अब। सरसरा सरसरा रे लाला जब भावन मा जात हवय ना। वाह जी, वाह जी, वाह जी। जौनो समय माना रे भैया मोला कैसे समावत हे ना। जय हो। बोला या बात ला रे भैया जब आया हीरा माती हे ना। अहिरमती हे ना। हाँ। ओकर पुराना घर हे। हाँ। अउ भीम ह नवा नवा गे रहे। हाँ। जनम मनम उही ले आग लेगे तइसे। तइसे, हाँ। पाछू में रह कथे, "स्वामी आवन देती बर आवा," कथे। आवा। अरे खुशी खुशी दिन जवरिहा जब दुनो गा बितावन। जय हो जी। दुनो झन। हाँ। खुशी खुशी दिन बिता लेगिस कहाथे। हाँ जी। 8 दिन भई गए। हाँ। 15 दिन, महीना दिन। हाँ। ऐसे कई दू चार महीना बीत गया कहाथे। भीम ल घर के सुनता आबे नहीं करत। घर के सुधे नहीं लगत हे। हाँ हो। वो भी आकुर रहा पताल लोक में कहाथे। सही बात हे। वो समय के बीच में हाँ। स्वर्गीय रामा यादव, स्वर्गीय रमेश यादव, पुत्तूलाल यादव, बल्लाराम यादव, हाँ जी। सोनू यादव, हाँ। विमला यादव, हाँ। शत्रुपा यादव, कमला यादव, सबो झन भाई बहिनी कहाथे। वाह जी। तुहर सबो झन भाई बहिनी के सुनता सलाह ला परमात्मा सदा बना के रखे, शुभ शुभ आशीर्वाद दे। कथे भगवान, हमन सबो भाई बहिनी 50 रुपया भाव भेजे हन। हाँ। ओ हमर 50 रुपया तोर धर्म खाता में लिख ले। हाँ। समय परे मा। हाँ। दू चार ठन चना चना हमर देवत रहिबे। हाँ। अइसे कहि डारी दान करे। हाँ। आप मन के भाव भक्ति भगवान सदा बना के रखे। शुभ शुभ आशीर्वाद हे। बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। जय हो, जय हो जी। जय हो जी। का कथे भाई? का कथे बता ना। वो 50 रुपया दे हा भाई। हाँ। ओकर कुछ भगवान भजन सुना दे कथे। सुना दे कथे। अरे हाय डारा लूर गे हे ना। बइठे हे चिरैया डारा लूर गे। अउ का कथे गा? अउ का कथे बता। तो दिखय रुख राई, नहीं तो दिखय गा संगी, नहीं तो दिखय गा। ए, का कथे? नहीं तो दिखय रुख राई, नहीं तो दिखय गा संगी, नहीं तो दिखय गा। नहीं तो दिखय संग सहेली, काखर संग जावे अकेली परा। मया वाले होबे त घूमे ला आबे ना। कुर्ता वाले होबे त बइठे ला आबे। जय हो राधा कृष्ण भगवान की जय। ये हा भैया भीम बली सुरता देवावत हे कहा। सुरता देवावत हे। बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। तैयार हो जाओ। भाई जी, यादव, यादव तैयार रहेंगे। आप मन की टोली। सुंदरा दिन जब बितावे बाबू, कुछ झन मारे जब आज। सुंदर कुछ दिन बिताई मामा। हाँ। ओखर बाद जन्म होइस काखर कथे। काखर गा। अरे भीम माया वाली के लागी जब पुत्र, जब पुत्र रे आज रे ना। अरे या हीरा बाजी के दादा जब गरवा, जब गरवा ले आज रे ना। अइसे, अइसे रात हे मामा। अइसे कइसे रात हे गा? बोलबे घलो सोचे ल परथे। आओ। ये तो ओखर बेटा, फेर एखर बेटा कइसे करथे? कइसे हो गए? अइसे, अइसे शेर सार तो बखान नइ कर सके, हमन एक मुख के बालक हन। का बखान करबो? का बखान कर सकबो? आ कहूँ सुन ले आओ। वेद व्यास अइसे, अइसे बखान के, अइसे, अइसे लिखना लिखे रचना ला। हाँ। कामल, कामल एक पे जोड़ दे। आओ। अरे जनमा बरबारी गदा। राजा। सियान मन बताथे घला। सियानो मन बताथे, जवानो मन बताथे। जवानो मन बताथे। हाँ। सियान जवान में फरक होथे? नहीं होय। सियान सियान होथे, जवान जवान होथे। ए मोबाइल होय। अरे वही घर गाँव आए म देवता मोरा लेवथे, जब लेवथे अवतार रे राम। जन्म बरोबरी का ताव ले लिख तू, हाँ। अपन पत्नी संग बहुत दिन बिताई, जो घर बच्चा पालक अउ दरिद्र बालक संग घला दिन बिताई सके। हाँ। अउ सुधे अउ आवा का देवता मोरा जाऊं दिन बड़े भाई राखे ना। अरे भाई मन के सुरता रे भाई रे, जब माता कर सुधे रे ना। भाई। कुछ दिन म मस्त दिन बिता लिस बेटा संग घला। हाँ। ओखर बाद म कथे, हाँ। मैं जावत हंव। हाँ। अपन बेटी अउ अपन बेटा अउ रानी समझावत हे। हाँ। कथे मोर भाई मन मोर राह देखत हे। हाँ। मोर माता इंतजार करत हे। 18 दिन के महाभारत बचाए हे। प्रजा मन इंतजार करत हे। हाँ। कुरुक्षेत्र मैदान में 18 दिन के अभी महाभारत चलही। अभी चलही। तोला मैं निमंत्रण देहंव, ममता धारा दुनिया बिचार बाटल पहुंचबे का। बहुत मैं लड़ डरे हंव युद्ध ला। ओ समय के बीच में हाँ। भीम राजा कथे अपन बेटा ला। हाँ। तोला मैं निमंत्रण देहे हंव बेटा, तैं आबे कर। आबे कथे। अइसे कहिके चेतावत हे। हाँ। कथे ठीक हे बेटा, मैं इंतजार करिहंव आप मन के। हाँ। चिट्ठी के कहत हे। हाँ। अउ मारे सपेटा रे दादा, जहाँ पहुँचत हे भीम। ए, जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। दू भजन के 10 पश्चात मोर जुझार भाठा वाले धनु मामा अउ बगरी कापा वाले सियान, आप मन के डोली में बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। जय हो जी। भाई जी, भाई जी। आहो ले ले तोरे के नामे। अरे जौने समय कर बेरा मागा भैया। अरे मारे सा बेटा चला रे मोर भाई। अरे अपन भवन बर आवेगा मोर भाई। जहाँ नया पूरी समावेगा मोर भाई ना। जय हो लाला यादव, जल्दी उठ। भीम रहा लगे सुन कहाथे। आओ। मोर माता इंतजार करत हे, मैं जल्दी जाओं। सही बात हे। 70 मन के गदा धरे। हाँ। टिकावन में पार हे। हाँ जी। सर, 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 सर चले जात हे कथे। हाँ। जाके अपन हस्तिनापुरी भवन में समा गए। हाँ। धर्मराज भैया प्रणाम करत हे। हाँ जी। माता प्रणाम करत आशीर्वाद देवत हे। हाँ। कहाँ चल रहे बेटा, कब दिन ले कहाँ? घूमे चल रहे। अरे का बताओ, बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। गाड़ी वाले वाले खला घर बजावन जी। जय हो। वाह, वाह, हो रे, यंत्र खोली। अरे, तो बात हर गाँव में जाल मिलते कैसे नहीं बाबा? बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। बात तो सही कहाथे चुचरुंगपुर वाले। हाँ। स्वर्गीय दिनेश यादव के छोटे मामा, ओखर बेटा भाई श्री कुमार, हाँ। दोनों मिला के 10 रुपया दे हवय। कुरहा के छोटे भाई ये कहत हे। हो, सोचे थे। आओ। हाँ, हो। बूझो, बूझो गोरखनाथ अमृत पानी, बरसेला ते हमरा भीगेला चानी। जय हो। बूझो, बूझो गोरखनाथ अमृत पानी, बरसेला ते हमरा चुहेला चानी। हे, अरे, तारी रे घड़ा ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेलाय महतारी जी। तारी रे घड़ा ऊपर पनिहारी। हाँ जी। अउ लइका गोदी में महतारी खेलत हे कहत। आओ कहत। बोल महासिन का कहथे? एक भजन के बाद आप मन के टोली। वाह भाई, वाह जी, बोल। वाह भाई, वाह जी, अरे, अरे। जय हो, जय हो, जय हो। ओही समय मा मोला हवन मा बांधव गा भीमे बलि अउ समाग। अउ निकी अउ हाली ल दादा भीम बलि धान बतावत। अरे मोटे का दिन रे बेटा, तैं कहाँ रे बिलम गे थोड़ा। अरे बड़ा दिन माता हरे भीमे जावा नैनो महा मोर दिखत हवस। सिया राम राम राम, सिया राम राम राम। सिया राम राम राम, हरे राम राम राम। हरे राम राम राम, सिया राम राम राम। सिया राम राम राम, हरे राम राम राम। सिया राम राम राम, हरे राम राम राम। बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। स्वर्गीय रामा यादव, स्वर्गीय रमेश यादव, पुतूलाल यादव, बल्ला यादव, सोनू यादव, विमला यादव, शतरूपा यादव, कमला यादव, सब भाई बहिनी के तरफ से दानी 50 रुपया के भाव भेजे। ठीक हे भइया भीम, अपन भाई मन मेर अउ अपन अम्मा मेर पहुंच गे, बढ़िया हे। अइसे कहिके दानी 50 रुपया दान करे। वाह भाई। तुंहर सबो झन के भाव भक्ति भगवान सदा बना के रखे। शुभ शुभ आशीर्वाद हे। बोल वृंदावन बिहारी लाल भगवान की जय। आओ, अंटू बाबा, काला बाबा, नाथू बाबा, जल्दी आ।